अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप सियासत.pk देख रहे हैं। कुछ बहुत अहम तफसीलात और खबरें आपके सामने रखेंगे। सोहेल आफरीदी के खिलाफ एक आवाज़ उनकी अपनी जमात से ही मैदान में उतार दी गई है। क्या कहानी है आपके सामने रखेंगे। अडियाला जेल आज 20 जनवरी मंगल का दिन, अडियाला जेल के बाहर इस वक्त क्या हैपनिंग है वो भी आपके सामने तमाम तफसीलात रखते हैं। और इसके साथ साथ इंपॉर्टेंटली ट्रंप ने जो अमरीकी सदर है तमाम पूरी दुनिया को गजा बोर्ड ऑफ पीस के अंदर शमूलियत की दावतें दी हैं। वहीं पर बाकायदा धमकियां भी अब शुरू हो चुकी हैं उन ममालिक के लिए जिनको जो दावतें एक्सेप्ट नहीं करे। इस हवाले से क्या कहानी है, तमाम तर चीज़ें आपके सामने रखते हैं। पाकिस्तान के लिए इसमें से क्या निकल कर आएगा, लेकिन आगाज़ करेंगे हमारे एंकर सोहराब बरकत की नाजायज़ नाहक गिरफ्तारी को। आज तकरीबन 55 से ज़ायद दिन बीत चुके हैं और एक बड़ी हैपनिंग जो आज सोहराब बरकत की जो केस है उसके हवाले से हुई। सोहराब बरकत की गैर कानूनी हिरासत के खिलाफ पंजाब असम्बली में करारदाद पीटीआई रुकन असम्बली शेख इम्तियाज़ की जानिब से जमा करवाई गई। करारदाद में सोहराब बरकत की फौरी गैर मशरूत और बाइज़्ज़त रिहाई का मुतालबा किया गया। पूरी दुनिया जहाँ जहाँ देखा जाए सोहराब के लिए ऑब्वियसली लोग निकले, आवाज़ उठाई गई। अब इस प्लेटफॉर्म से मुसलसल हम आवाज़ उठा रहे हैं, ऑब्वियसली उठाते रहेंगे। आप सबकी भी इसमें सपोर्ट चाहिए, सियासत.pk को भी आपकी सपोर्ट चाहिए और सोहराब की रिहाई के हवाले से भी आवाज़ उठाते रहें। कल एक अहम दिन पेशी, उम्मीद है, दुआ करते हैं अल्लाह से कि कुछ अच्छा, कुछ पॉजिटिव उसमें से खैर की खबर निकल कर आए। यहीं से आगे बढ़ते हैं और अडियाला जेल के बाहर इस वक्त क्या मनाजिर हैं, क्योंकि आज मंगल का दिन है और इमरान खान की जो कैद तन्हाई है वो अब बढ़ती तक चली जा रही है। यानी हर मंगल हम एक मिडनाइट अटैक देखते हैं, हर मंगल हम रात गए देखते हैं कि बहनें पहले पूरा दिन बैठी रहती हैं, उसके बाद रात गए जो बहनें वहाँ मौजूद होती हैं, फैमिली वहाँ मौजूद होती है, जो वर्कर वहाँ पहुँचता है, उन पर जिस ब्रूटैलिटी से अटैक किया जाता है, चाहे ठंडे पानी वाटर कैनन्स वहाँ पहुँचा दिए जाएँ, चाहे लाठी चार्ज किया जाए, चाहे लोगों को गलियों में घुस घुस कर गिरफ्तार किया जाए, यानी सर्दियों की सर्द रातें, यानी यहाँ तक कि हमने सूरह यासीन का ख़त्म होते देखा, उसमें गंदा पानी तक छोड़ दिया गया। आज भी वहाँ कुरान खानी का बाकायदा अरेंजमेंट किया गया, यानी खौफ खुदा नहीं है। इस पूरे निज़ाम के अंदर अगर आप तलाश करके देखें तो आपको कहीं भी दूर-दूर तक खौफ खुदा दिखाई नहीं देगा। अब आज अडियाला के बाहर इस वक्त हम जिसे कहेंगे पूरे फुल स्क्रीन के ऊपर आपके साथ मनाज़िर चल रहे होंगे कि किस तरीके से एक बड़ी तादाद में लोग वहाँ पर पहुँचे, वहाँ नारेबाज़ी हो रही है। इमरान खान के लिए इंसाफ लेने के लिए लोग आए हैं, लोग कह रहे हैं मुलाकात करवाई जाए, एक मुल्क का साबिक वज़ीर-ए-आज़म है, आखिर वो कौन-सी वजह है? यानी आखिर क्या हो जाएगा अगर मुलाकात करवा दी जाएगी और क्यों मुलाकात नहीं करवाई जा रही? और जहाँ पर इमरान खान की जेल में रहकर 2 मुतालबात मान लिए गए, यानी महमूद खान अचकज़ई आज ऑपोज़िशन लीडर बन गए कौमी असम्बली के अंदर और अल्लामा राजा नासिर अब्बास साहब सेनेट के अंदर ऑपोज़िशन लीडर बन चुके हैं। तो अब 2 बड़ी तवाना, तगड़ी आवाज़ें इस वक्त कौमी असम्बली और सेनेट के अंदर पहुँच चुकी हैं, तो फिर अब आखिर मुलाकात क्यों नहीं करवाई जा रही? अब ये एक तस्वीर आपके साथ वीडियो चलेगी, व्हीलचेयर के ऊपर मौजूद एक शख्स और ये भी अडियाला जेल पहुंचा है और सब एक ही नारा लिए पहुंचे, इमरान खान की रिहाई का, मुलाकात करवाई जाए, नाहक कैद है उनको रिहा किया जाए। अडियाला जेल के बाहर अलीमा खान से बाकायदा इंटरनेशनल मीडिया आज कम्युनिकेट करने या इंटरेक्शन करने, इंटरव्यू करने पहुंचा है, यानी वहां पर बैनुल-अक़वामी मीडिया पहुंच रहा है। अब अपने मीडिया के ऊपर यहाँ पर अफसोस होता है, जो हमारा अपना मेन स्ट्रीम मीडिया है वो खामोश है, बिल्कुल चुप साध कर बैठा है। जंग अखबार में जिस तरह से आर्टिकल्स लिखवाए जा रहे हैं, जिन लोगों से आर्टिकल्स लिखवाए जा रहे हैं, मैं और आप बहुत अच्छे से जानते हैं, और जिस किस्म के अल्फाज का इस्तेमाल साले जाफिर ने जो स्टोरी आज जंग के ऊपर की और जो वो बीच में अल्फाज लिख रहे हैं, जो अल्फाज का चुनाव है, कैसे ऐसे आर्टिकल्स को छपने दिया जा रहा है, तो हमारा अपना मीडिया जहाँ बिक चुका है, बाकी तमाम इंस्टीट्यूशंस की तरह हमारा मीडिया भी जो किरदार अदा कर रहा है उसको भी जिस तरीके से ख़त्म कर दिया गया है, लेकिन यहाँ पर इंटरनेशनल मीडिया पहुंचा। लेकिन बड़ी एक अहम चीज़ यहाँ पर हुई है, पेशावर स्ट्रीट मूवमेंट के बाद हम एक बार फिर से पंजाब जा रहे हैं। जब शाहिद खटक से पूछा गया कि अब आप कहाँ जाएंगे और किस तरीके से स्ट्रीट मूवमेंट आगे बढ़ेगी, तो उनका जवाब क्या था, ये सुनिएगा। अभी जो नेक्स्ट आपके वीक का जो है वो स्ट्रीट मूवमेंट का पेशावर में होने जा रहा है, उसके बाद बलूचिस्तान का भी दौरा होगा, क्या प्लान? उसके बाद हमने पंजाब आना है जी, फिर से पंजाब आना है। फिर से पंजाब आएंगे, पिंडी, मियावाली, फैसलाबाद, गुजरांवाला, जी, ये 4 हमारे नजर में है। अब यहीं पर बड़ी इंपॉर्टेंट एक और खबर है जो आपके सामने रखेंगे। वादी तिरा के अंदर ऑपरेशन और ऑपरेशन के हवाले से केपी असम्बली की इमारत का इस्तेमाल किया गया। वहाँ पर तमाम सियासी जमातों को, लोगों को बुलाया गया। वहाँ पर हम जानते हैं कबायली मुशरान मौजूद थे, जिरगे के तमाम बड़े मौजूद थे उस सूबे के, और मुतफ़िक का फैसला हुआ कि केपी की आवाम के हक में बिल्कुल ऑपरेशन नहीं है और ऑपरेशन से बढ़ के कोई टेबल टॉक्स की या कोई टेबल के ऊपर बैठ कर बातचीत के जरिए मसला हल किया जाए। लेकिन आवाम की जो एक राय है, आवाम की जो ख्वाहिश है, उसके खिलाफ जाकर जिस तरीके से ऑपरेशन का आगाज़ कर दिया गया। और जब आज कौमी असम्बली के अंदर इकबाल आफरीदी जो केपी से, अच्छा केपी के लोग अगर सवाल नहीं उठाएंगे, केपी के लोग अगर अपनी राय का इजहार नहीं करेंगे ऑपरेशन होना चाहिए या नहीं होना चाहिए, तो फिर कौन इस पर फिर कौन बात करेगा। जब इकबाल आफरीदी ने सवाल किया, और उन्होंने सवाल क्या किया, उन्होंने कहा क्या नकल मकानी हमारे हिस्से में विरासत में आई है? हम रोज अपना सामान उठाकर दूसरी जगह चले जाते हैं,
ہمارے بزرگ خواتین بچوں کو پہاڑوں میں بھیج دیا جاتا ہے جہاں وہ بیماری سے مر جاتے ہیں. کچے علاقے میں بھی ڈاکو ہیں, نہ وہاں آپریشن ہے نہ نقل مکانی ہے. تو جب اقبال آفریدی یہ تمام تر سوالات کر رہے تھے آپریشن کے اوپر, تو اس وقت ان کا مائک بند نہیں کیا گیا بلکہ 2 لوگ آئے اور ان کو خاموش کروا دیا گیا. تو آپ کی قومی اسمبلی کے اندر, جہاں میں نے ابھی میڈیا کی بات کی, وہیں پر آپ کی قومی اسمبلی کے اندر جہاں آپ کے ووٹ سے الیکٹ کیے ہوئے لوگ پہنچتے ہیں, جو عوام کی نمائندگی کے لیے پہنچتے ہیں, جب وہ شخص آپریشن کے اوپر بات کر رہا ہے تو اس کی آواز بند کرنے کے ساتھ ساتھ اس کو روک دیا گیا. یہ اس وقت پوری کی پوری قومی اسمبلی کی ایک اوقات ہے, یہ اسٹیٹس ہے, بات بھی نہیں کر سکتے. یعنی جو اسمبلی عوام کے لیے بنی, جہاں عوام کے مسائل ڈسکس ہونے تھے, جہاں عوام کے بارے بات ہونی تھی, وہاں اگر یہ بات ہو رہی ہے تو بات کرنے سے روکا جا رہا ہے. یہ ساری ایک جانب سچویشن سہیل آفریدی کے علاقے وادی طیرہ میں آپریشن کر کے, تو ہم جانتے ہیں کس طریقے سے سہیل آفریدی کا راستہ روکنے کی کوشش کی جا رہی ہے. اوبیسلی یہ سارے آپٹکس نظر آ رہے ہیں, لیکن وہیں پر سہیل آفریدی کے خلاف ایک اور شخص میدان میں اتر چکا ہے, اور شیر افضل مروت کہہ رہے ہیں کہ یہ تو وقت بتائے گا کہ عمران خان نے اپنی پارٹی کو چھوڑ کر, ایک تو محمود خان اچکزئی کے حوالے سے کہہ رہے ہیں کہ اپوزیشن لیڈر عمران خان نے ان کو بنا تو دیا ہے, لیکن یہ فیصلہ درست ہے غلط وقت بتائے گا. اپنے ساتھیوں کی دل آزاری ہوئی ہے, اور ساتھ ہی وہ یہ بھی کہہ رہے ہیں کہ امریکی صدر جو ہے وہ عمران خان کو رہا کروانا چاہتے ہیں, اور ڈونلڈ ٹرمپ نے فیلڈ مارشل سے رابطہ بھی کیا. لیکن سہیل آفریدی کے حوالے سے شیر افضل مروت صاحب کہہ رہے ہیں کہ اتنا کوئی بڑا معاملہ نہیں ہے, مجھے بھی وزیر اعلیٰ بنا دے, میں بھی کہیں جا کے اس کی نعرے لگا لوں گا, اور مشکل نہیں ہے نعرے لگانا. یہ لاہور اور کراچی صرف ٹک ٹاک بنانے گئے تھے. تو شیر افضل مروت کے جو الفاظ ہیں اگر آپ ان کو دیکھیں تو یہ کافی ملتے جلتے ہیں ان تمام تر لوگوں کے ساتھ جو اس سے قبل سہیل آفریدی پر تنقید کرتے رہے. یعنی جس گھٹن زدہ ماحول میں لاہور میں جا کر لاہور کی سڑکوں پر واپس گراؤنڈ کے اوپر جو ایک مومنٹم بحال کیا, ری گین کیا پاکستان تحریک انصاف نے سہیل آفریدی کے اسٹریٹ موومنٹ کے جو حکم آیا تھا اڈیالہ سے اس پر تعمیل کے بعد, تو یہ obviously بڑا دکھ رہا ہے کہ یہ الفاظ جو شیر افضل مروت صاحب کہہ رہے ہیں کہاں سے کہہ رہے ہیں. اور پھر شیر افضل مروت کو ایک جواب بھی دیا ہے شفیع جان, جو معاون خصوصی ہیں وزیر اعلیٰ کے پی کے, وہ سنیے گا. مروت صاحب کو صرف ایک ہی پیغام ہے کہ مناظرے کا چیلنج تو اگر وہ کرنا بھی چاہتے ہیں تو پھر اس طرح کر لیتے ہیں کہ جس سیٹ سے وہ الیکٹ ہوئے ہیں عمران خان صاحب کی ٹکٹ پہ, وہاں سے استعفیٰ دیں, دوبارہ جائے اپنے حلقے میں الیکشن لڑے, اگر الیکشن جیت گئے تو پھر مناظرہ کر لیتے ہیں. جہاں ایک جانب ہماری میڈیا کی جانب سے بہت گندے الفاظ کا چناؤ کیا جاتا ہے, یعنی صالح ظافر کی ایک سٹوری میں جس طریقے کے الفاظ انہوں نے استعمال کیے, اور وہ جنگ اخبار میں ایک آرٹیکل لکھ رہے ہیں, اور وہ کہہ رہے ہیں کہ عمران خان جیل میں بیٹھ کر, یعنی جو الفاظ انہوں نے لکھے, وہ کہہ رہے ہیں عمران خان جیل میں بیٹھ کر گالیاں بکتا ہے. یعنی یہ جنگ اخبار کے اندر آرٹیکل چھپا, یہ الفاظ وہاں ان کو چھپنے دیا گیا, وجہ تاکہ ایڈز مل سکیں, ایڈورٹائزمنٹس مل سکیں, ایسے الفاظ عمران خان کے بارے میں لگائے جائیں گے. تو یعنی یہ بھی تو لکھا جا سکتا تھا عمران خان جیل میں بیٹھ کر گالیاں دیتے ہیں. اگر آپ نے یہی بتانا ہے نا کہ جیل میں بیٹھ کر وہ گالیاں دے رہے ہیں, چلے آپ نے یہ جھوٹی خبر جنگ اخبار نے چھاپنی ہے, تو لیکن جو الفاظ کا چناؤ کیا جا رہا ہے اس سے صحافت کہاں پہنچ چکی ہے, اور جو کردار تو جنگ نے جو رول پلے کیا ہے پچھلے خاص طور پہ 3 سالوں کے اندر, وہ ہم جانتے ہیں بہت اچھے سے. لیکن ایسے ہی صحافی, ایسے ہی کچھ لوگوں کو باقاعدہ طور پر بھیجا جاتا ہے اڈیالہ کے باہر. یعنی صحافت کا جو لیول جس طرح گرا دیا گیا, اب یہ وہ صحافت نہیں رہی کہ آپ فیملی کے ساتھ بیٹھ کر لٹرلی کوئی چیز یا کوئی پروگرام دیکھ سکیں. جو عدت کیس سے لے کر جو چیزیں ہماری میڈیا پہ ڈسکس ہوئی, اب شفیع جان سے اڈیالہ کے باہر ایک صحافی کیا سوال کر رہا ہے, یہ سنیے گا. جو نون لیگ کے ایک ایم پی اے ہے, ان کا کہنا تھا کہ شفیع جان صاحب کے مبینہ طور پر کسی خواجہ سیرا گل چاہت کے ساتھ تعلقات ہیں, تو اس حوالے سے انہوں نے جو ہے الزام کیے. جی بالکل, یہ سوال غلط ہے, اس کا جواب نہیں دینا چاہیے. اچھا, دوسری جانب اگر ہم پوری دنیا کی اس وقت بات کریں تو ہیجان کی کیفیت صرف پاکستان میں برپا نہیں ہے, معیشت صرف یہیں پر خراب نہیں ہو رہی, جو انسٹیبلٹی ہے پولیٹیکل یہیں پر نہیں ہے, بلکہ پوری دنیا میں ایک ہیجان کی سی کیفیت ہے. اور اس کا ذمہ دار اگر ایک شخص کو کہا جائے ڈونلڈ ٹرمپ کو, تو غلط نہیں ہوگا. ڈونلڈ ٹرمپ اس وقت ایک کر کے غزہ پیس آف بورڈ کے اندر جو دعوت نامے ہیں بھجوا رہا ہے تمام تر ممالک کو. اور جب فرانس کی جانب سے مسترد کیا گیا دعوت نامے کو اور کہا گیا کہ ہم اس کے اندر نہیں شامل ہونا چاہتے, تو تب ڈونلڈ ٹرمپ کی جانب سے کہا گیا ہے کہ میں, جب فرانس نے کہا کہ ہم نہیں شامل ہونا چاہتے, تو ڈونلڈ ٹرمپ کی دھمکی فرانس پر 200% ٹیرف عائد کر دوں گا. اگر میکرون غزہ امن کونسل کو مسترد کرتے ہیں اور فرانس اس میں شامل نہیں ہوتا, تو میں فرانس پر 200% ٹیرف عائد کر دوں گا. اس کے ساتھ ساتھ ڈونلڈ ٹرمپ صرف یہی تک نہیں, باقاعدہ طور پہ جو اسکرین شاٹس ہیں, اسکرین شاٹس مختلف ممالک کے لیڈران کے ساتھ, نیٹو کے جو اہلکار ہیں, جو لوگ ہیں نیٹو کے اوبیسلی جو ہائر جو آفیشلز ہیں, ان کے ساتھ جو گفتگو ہے, یعنی تمام سفارتی آداب, تمام سفارتی رولز کو بالکل پرے کرتے ہوئے ڈونلڈ ٹرمپ نے تمام جو اسکرین شاٹس ہیں وہ باقاعدہ شیئر کیے ہیں. یہ اسکرین پر آپ کے ساتھ چل رہے ہوں گے. اور یہ نیٹو کے جو ایک
आप कह लें हाई ऑफिशियल है, उनके स्क्रीनशॉट्स भी हैं, और साथ ही फ्रांस के जो सदर है मैक्रोन, उनका भी एक स्क्रीनशॉट बाकायदा तौर के ऊपर मौजूद है। तो ये इस वक्त आप अंदाज़ा लगाएं पूरी की पूरी कहानी है। डोनाल्ड ट्रंप इस तरीके से मामलात को लेकर चल रहे हैं, लेकिन जो स्क्रीनशॉट्स शेयर हुए हैं, इसके बाद एक डिबेट शुरू हो गई पाकिस्तान में कि कहीं अगला नंबर पाकिस्तान का तो नहीं है। अब तो पाकिस्तान के सर पे ना एक और पहाड़ है, यानी वैसे भी जो गजा पीस ऑफ बोर्ड के अंदर शमूलियत का कहा जा रहा है, साथ $1 अरब भी मांगा गया है। अब वो $1 अरब जमा करवाया जाएगा, गजा पीस ऑफ बोर्ड में शामिल हुआ जाएगा। अगर हुआ जाएगा तो कौन से टर्म्स एंड कंडीशंस पे होंगे हम क्या गजा जाके अमन के लिए जा रहे हैं, या गजा में जो वहाँ के जो आप कह लें रेजिस्टेंस के और जो मज़ाहमती ग्रुप्स हैं उनके खिलाफ लड़ने जा रहे हैं हम, और फिर किस तरीके से अपने लोगों को तसल्ली तशफ़ी करवाई जाएगी, नहीं करवाई जाएगी। तो अब ये डर खौफ भी है कि कहीं अगला जो स्क्रीनशॉट है वो पाकिस्तान के किसी बड़े का शेयर ना कर दिया जाए डोनाल्ड ट्रंप की जानिब से, क्योंकि जिस तरीके से स्क्रीनशॉट्स एक एक करके सामने आ रहे हैं। और यहाँ पर अगर मैं आपको बताऊं तो पूरी दुनिया इस पर आवाज़ उठा रही है। गवर्नर कैलिफोर्निया कह रहे हैं कि ट्रंप आवाम को बेवकूफ़ बना रहा है, ये सफारतकारी नहीं सरासर हमाकत है। ट्रंप डायनासोर की तरह है, इसका डट के मुकाबला करें वरना ये आपको निगल जाएगा। बिल्कुल ऐसे ही कमोबेश अल्फाज वज़ीर आज़म बेल्जियम के हैं, वो कह रहे हैं ट्रंप को जवाब देना होगा, नर्म रवैया इख्तियार करने का कोई फ़ायदा नहीं। तजारती जंग चाहते हैं तो फिर हम भी तजारती जंग शुरू कर देंगे। ये इस वक्त सारी की सारी सिचुएशन है जिससे आपको अपडेट किया। देखते रहिए सियासत.pk।